साल के महामारी आइल बा, अपना भारत पे ही ना तमाम देश पे आइल बा, बहुत से देश आज ये बीमारी से लोग लड़त हन, जौन इतना बहुत विनाशकारी ये बीमारी कोरोना के फैलल बा। तो कोरोना के बारे में का कहे के बा, पूरा सब लोग जनसंख्या बच्चा बच्चा के बारे में जानत है। तो ये कहल चाहते हैं भैया यह गीत के माध्यम से अच्छा लगे तो लाइक कमेंट और शेयर करब सभे, ये गीत के आगे बढ़ाई सके। हम आपके भाई आप सबके बेटा अशोक पांडे, पहचान लें अशोक पांडे, ये गीत के गावत नहीं आप लोग खातिर एकरा के पूरा भारत के कोना कोना तक पहुँचाएँ। कि कोरोना रोग कैसन बा, एकर नइखे दवाई हो। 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 दैनिया केतना घर खैलस, दैनिया केतना घर खैलस, न जाने केतना खाई हो। दैनिया केतना घर खैलस, न जाने केतना खाई हो। कोरोना रोग कैसन बा, एकर नइखे दवाई हो। कोरोना रोग कैसन बा, एकर नइखे दवाई हो। शुरू चीन से भइल, पूरा दुनिया में चल गई। शुरू चीन से भइल, पूरा दुनिया में। शुरू चीन से भइल, पूरा दुनिया में चल गई। चीन से भइल, पूरा दुनिया में चल गई। घुमल फिरल भइल मुश्किल, घुमल फिरल भइल मुश्किल, सुझत नइखे उपाय हो। कोरोना रोग कैसन बा, एकर नइखे दवाई हो। दैनिया केतन घर खैलस, न जाने केतन खाई हो। मोदी जी कैले लॉकडाउन, तो बंद भइल गाँव टाउन। मोदी जी कैले लॉकडाउन, तो बंद भइल गाँव टाउन। मोदी जी कैले लॉकडाउन, तो बंद भइल शहर टाउन। मोदी जी कैले लॉकडाउन, तो बंद भइल शहर टाउन। कहले घर में बैठी के, कहले घर में बैठी के, ताली थाली बजावै हो। कोरोना रोग कैसन बा, एकर नइखे दवाई हो। कोरोना रोग कैसन बा, एकर नइखे दवाई हो। जिला बलिया थाना नगरा, कबहू ना करेला झगड़ा। जिला बलिया थाना नगरा, कबहू ना करेला झगड़ा। पुलिस कर मिशन डॉक्टर, पुलिस कर मिशन डॉक्टर, बाटत राशन दवाई हो। कोरोना रोग कैसन बा, एकर नइखे दवाई हो। कोरोना रोग कैसन बा, एकर नइखे दवाई हो। कोरोना रोग कैसन बा, एकर नइखे दवाई हो। ये हमारे बहुत अच्छे मित्र, हमारे बहुत अच्छे सिंगर मुन्ना माझिल, और ये हमारे बहुत अच्छे भैया आपका नाम मनोज कुमार, बहुत अच्छे भैया हारमोनियम प्लेयर सिंगर हैं। और मनोज कुमार जी बहुत अच्छे, और ये हमारे भी अजीज मित्र